चुप हो जा रे। या गर्मी 1 मिनट में काढ दूंगा। हमें 1 मिनट भी कोनी लावां। इब्बे एक उड़दी उड़दी खबर मिली सै। इस गाम में दो अंडरवर्ल्ड के माणस हैं। न्यू कह, थारा गाम का अंडरवर्ल्ड के कनेक्शन है? इब तो भाई वारी सवेरी घर तै लिकड़न का ही धर्म कोन रह्या। घर तै लिकड़ चाहे ना लिकड़, उननै कौन रोकणिया है? वे तो घर नै बड़ के मार देंगे, उननै तो न्यू आंगली करनी है बस। अरे कौन किसनै मार दिया? मरया तो कोई कोनी भाई, अर इब तसल्ली किसे की भी कोनी। अरे ऐसा क्यों हो गया? गाम में अंडरवर्ल्ड आ गया। इसमें के नई बात सै? अंडरवर्ल्ड के फोन तो कई दिन के आवें हैं। अरे फोन आणा अर फोन पे धमकी देणा, ये छोटी मोटी बात सै? इब तो गाम में अंडरवर्ल्ड के माणस आ रहे हैं। अंडरवर्ल्ड के माणस? अंडरवर्ल्ड के फोन तो सुणे थे, ये माणस कद तै आण लाग गे? बाबू, यो वो अंडरवर्ल्ड कोनी जो तू सोचे है। और? यो वो अंडरवर्ल्ड है। हाँ? सीधी गोली मारे। हाँ। हाँ भाई, फिर यो अंडरवर्ल्ड का माणस कौन सै, कित रहै है, न्यू तो बेरा होगा। कुछ नहीं बेरा भाई, कौन सै अर किसी शकल सै। अरे न्यू तो माणसां बरगे होंदे होंगे। अरे हाँ, न्यू तो माणस से हो हैं। हाँ भाई, फिर तो ये गोज में रपिये रापिये भी चोखे राखदे होंगे। कौन? अंडरवर्ल्ड आले? हाँ। क्यां तै, के करै रे? बस न्यू ए, कुआं फंस फंस के तो रपिये रापिये चोखे ले लेंगे। सै इतनी हिम्मत है, अंडरवर्ल्ड आला पै रपिये ले लेगा? जिंदा माणस नै खा जावें, डर ले किमे? डरणा क्यां नै है, यो भी तो माणस खाणा है। कौन? बिंडा। मरण का घणा ए जी करै है तो फाटक आली बस्ती में जा। सुणन में न्यूए आई है, ओड़े अंडरवर्ल्ड की माड़ी बहुत उठ बैठ। फाटक आली बस्ती में? बात सारे गाम में फैल गई है, फिर बेरा किसे नै नहीं है अक कौन है वो। तड़कै बात पुलिस महकमे धोरै भी जागी, फिर गाम में सीआईडी भी गेड़े मारेगी, तो अपणे मुंह तै किसे नै नहीं फूटणा है। वे रुपया का लालच भी देंगे, कदे रुपये देख्या पाछै कुत्ते ज्यूं पूंजड़ ला द्यो। पूंजड़ अर नाड़ जड़ तै जांगी, किसे नै लीलू का नाम भी ले दिया तो। के सोचै है? कदे पुलिस आले डरा धमका के पूछ लें, घूंट मार राखियो, नशा पता में बताई भी जा। नशा पता में बताई जा तो बताई दिए भाई, फिर तेरा नशा आप तुड़वा देगा लीलू, फिर कदे जिंदगी में नशा ही नहीं होगा। कितनी ए पी लिए, इसी लंबी लंबी गोलियां की पिस्तौल आवें। हाँ भाई, लीलू नै गोली चलाणी आवै है? कौन कहै लीलू गोली चलावैगा? गोली चलाणी है तो ऊपर तै आवैंगे अर काम कर दें, ऊपर की ऊपर जांगे। उनका तो फिर खबरां में बेरा पाटैगा, कै थे अर कयां कै गोली मार गए। फिर भाई, लीलू नै कुकर बेरा पाटैगा अक पुलिस आगे खबर आ पांदी है? अंडरवर्ल्ड आले हैं वे, अपणे तै इतनी आगे चाल्लै हैं। मुखबर नाम सुण्या है? के बेरा किस भेष में हो अर कौन हो? के बेरा अपणे ही बीच में बैठ्या हो, मंडासा मारे। मैं मारूंगा साले के जबाड़ पे। अरे ताम क्यों लड़ो हो? देखो आ गया काल भुसुंडी, बिल्लू का चेला। असली मुखबर तो वो है, वो पक्का अपनी ए बात लेण आया है। आण दे उसनै, उसे के स्वाद लेंगे। राम राम भाई गाम आळेओ। राम राम भाई, राम राम। अरे नीचे क्यां तै बैठ गया? परहेज सै 14 दिन के, खाट पे कोनी बैठणा। अच्छा रे। थमनै मरेड़े आळा काम एक नंबर का कर दिया। उसकी सर्विस करणी जरूरी थी, ऊपरां नै उड़ करके चाल्या करदा। अर रफी नै भी सरपंच का साथ छोड़ दिया। सुसरा, घटिया आदमी। हाँ, थारी तो अंडरवर्ल्ड गैल उठ बैठ सै, उस सरपंच की और चिलम भरवा द्यो नै। अर नी मन्नै बता द्यो, कौन सा वो अंडरवर्ल्ड का माणस है, मैं जा आऊंगा। इब आया है लाइन पर। भाई, यो अंडरवर्ल्ड का आदमी कौन सै? साची बतावां, हमनै भी कोनी बेरा। म्हारै धोरै तो एक दो बार आया है, अर जद भी आया है, ढाठा मार के आया है। हाँ, इतना जरूर बेरा है, सै गाम का। कुकर बेरा पाट्या? गाम में सारयां के नाम जाणै है, अर तेरा तो जमा रट रह्या है। मेरा? हाँ, तेरा। घणी तो हमनै बेरा कोनी, हमनै तो न्यू कहंदा सुण्या था, मरीड़ा का पाच्छा नी काटण पाया तो के हो गया, काल भुसुंडी की नाड़ पक्की काटूंगा। मेरी नाड़ कद काटेगा? उसके सट्टे के रुपये खा गया होगा तू। सट्टे के रुपये तो मैं आधे गाम के खा रह्या हूँ। कौन उसका है भाई? अर हाँ, म्हारा नाम नहीं आणा चाहिए। कदे तेरे तै पहला म्हारी नाड़ कटी पावै। भाइयां के मन पड़वावे, आपस में लठ बजवावे, बजवावे, इसमें घणी ये बुराई। हे रे रे रे, जतन कुछ कर ल्यो, कुछ कर ल्यो, जतन कुछ कर ल्यो। अरे, कुर्सी ले ले नै, इब तो सकरात भी जा ली। परहेज 11 दिन और आगे डिगा दिए। हाँ बोल, क्या हो गया? चाचा, नाश हो गया। अरे ऐसा क्या हो गया? चाचा, मैं तो मरूंगा। क्यां तै? मरै क्यूं गा? अंडरवर्ल्ड आले मेरी नाड़ काटेंगे। क्यों? पहले तो मरेड़ा की काटैं रे, फेर इब स्कीम बदल गई, इब मेरी काटेंगे। कित तै आया तू? अर किसने बड़ो दिया अक सुल्फा मार रहा है? सुल्फा ले 2 दिन हो लिए, देख ले चाहे मुंह में बास आंदी हो तो। अरे फिर तेरी नाड़ क्यों काटेंगे? सट्टा के रुपये खा गया। बेरा है वो तो, तू आधे देश के रुपये खा रहा है। अंडरवर्ल्ड आले तेरी नाड़ क्यों काटेंगे? तेरे में के देख लिया इसा उनने? बताण तो लाग रहा, सट्टा के रुपये खा गया। अंडरवर्ल्ड आला भी खा गया? वे कित फंस गए तेरे? वे कोन फंसे, इब तो मैं फंस गया। फाटक आली बस्ती में गया था। घबरावै ना तू, मैं रहा यार। चल धर्मपाल का ब्याह में रोटी खा के आवांगे। खड़े हो। बाबू। कित जा रहा इतनी वारी लग? मेरी माँ कित जा रही है? तेरी माँ तो फुल्लू आला ओम का पोता हो रहा है, ओड़ै गीतां में जा रही है। क्या हो गया भुंडा, न्यू क्यां तै कर रहा है? इसा लागे जणू किमे खू रहा हो। कुएं पर का काम हो रहा है। के खू गया? नोंदा। हैं? बाबू, एक बात सुणन खातर कान तरस गए। कौन सी रे? ले मन्ने बता। या ए, अक जीमण चालां। ठीक है, या बात सुणन खातर तो कान कान के, मैं तो सारा ही सूख गया। बाबू, नोंदे आणे जमा ए बंद हो लिए। नोंदे आणे ही बंद हो गए। अर यो घर भी परस का धोरा हो गया, जमा गाम बीच। सारी डुकार निकासी बाहर आगे हो जा है। साला छाती पे चढ़ा। बाबू, अपने बाहरले घर में रहण लाग जाओ तो। न्यूए ऊपर तली नोंदे आ ए गए, तो बाहरले घर में भांडे टेकणे पड़ेंगे। गोदू ने काल आधा टेंट अपने चौतरे पे ला राख्या था, अर हलवाइयां खातर दो चकले बेलण अपने घर तै जा रहे हैं। गोदू की बहू लेगी थी मेरी माँ पे, अर फुट्टे मुंह तै न्यू कहण जोगी भी ना हुई, बालकां ने भेज दी, रोटी खा जांगे। साले एक माणस का नोंदा देण जोगे भी कोनी होए। कोनी दे नोंदा। नोंदा देण खातर नीत चाहिए। अपणे बरगी? हाँ, अर मन साफ। बाबू, तेरा तो मन साफ सै। मन भी साफ सै, अर मेरे बस की बात कोनी, मेरे पे बुरा कोन सोचा जा किसे का। सही कह बाबू, तेरी तो पॉजिटिव सोच सै। बाबू, तन्ने एक बात का बेरा है? के? परसों करतार के छोरे का ब्याह था, फेरा पे बैठे बैठे बामण मर गया। मरणा ही था वो तो। अपणा नोंदा नहीं देंगे, साला बामण ए मरेगा। बामण बामण नहीं बाबू, इब तो इनका बिचोला और मरे नहीं, जब जाके सीळक हो मेरे तो। किसे का ब्याह होण देगा कि नहीं? के करूं बाबू, छाती पे टेंट लाग रहा है, जळ तो उठेंगी। इब तो गोदू का रोळा माचै है, जद जाके इन जळां पाणी पड़े। सांधा माचेगा टेंट आले के पाइप पे। पाइप पे क्यूकर? टेंट में तै पाइप काढ के बेच दिया आपां ने सवेरे सवेरे। हैं? हाँ। बाबू, कदे किसे ने देख लिया हो, फिर वो गोदू आगे बता दे, अर गोदू उलाहणा लेके आ गया तो? पहला तो मुंह फोड़ा देखणिये का, अर फिर उलाहणा देणिये का। हम चोरी करांगे के? बाबू, फिर देखणिया मुंह कैत फोड़ेगा? वो और देखेगा नहीं तो। यो पाइप वाला जोटा तन्ने सही मार दिया बाबू। जोटा नहीं, इसे इसे धर्म के काम होया करे। धर्म का क्यूकर? इनके ब्याह में जेड़े 10-11 लाख लागेंगे, थोड़े 400 और लाग जाएंगे, किमे फर्क कोनी पड़े, और अपने 400 रुपये काम आ जाएंगे। बाबू, तेरी तो जमा पॉजिटिव सोच है। अरे पॉजिटिव सोच की होया करे। बाबू, जो स्पष्ट बात करता हो, जिसकी नीत साफ हो, जिसके मन में काला ना हो। मैं बालकपण ते पॉजिटिव हूँ। ताऊ। हाँ भाई। थारा धर्मपाल का नौंदा है इब्बे, सांझ नै। लेट आया, पर नौंदा आ तो गया। बाबू, भगवान के घर में देर है, अंधेर कोनी। अरे अपने नाम का साला अंधेरा ही है। धर्मपाल गैल अपनी बणे तो कोनी। मन्ने इसा लागे है कि नौंदा गलती दिया गया। इसते पहले कोई नाटण आवा, अपना टेंट में लिकड़ जा। अरे ताऊ, माड़ कड़े हांडो हो, नहा धो के तैयार हो लियो, छोरी गेले भी जाणा है। अरे हाँ, नहाण तै पहला कैंटर में सामान जरूर लोड करवा दियो। हाँ भाई, नौंदे सारयां के दे आया? हाँ। कोई रह तो नहीं गया? ना। अरे तेरा बाबू कोनी आया? काका, मेरे बाबू की तो आसंग कोनी। नौंदे सारे फारिग कर दिए? नौंदे तो 5 बजे फारिग कर दिए थे, बस वा गलती ते जोहड़ आली गाल रह गई थी, उसमें ही दिया सारयां के। सारयां के? उस कमीण के भी? कमीण कौन? लीलू। दिया है उसके तो। अरे उस कमीण ती तो पाणी भी कोनी प्याणा, अर तू नौंदा दे आया। किसने कही थी तेरे लगे? कहवे तो कौन था, कदे लिखवाया हो इसमें? देख, काढ़िए लिस्ट। चाचा, गलती ते दिया गया नौंदा। गलती ते दिया गया तो नाटग्या साले ने, कोनी बुलाणा वो। टेंट कानी के देखै है, असली कमीण है वो। तावळा जा, इतने तो वो आ लेगा। अरे के हो गया? रद्द करना पड़ेगा कि नुए चला जाएगा? मेरे तै पहले कुकर पहुंच गए टेंट में। इब्बे तो नौंदा दे के आया था। ये नुए पहुंचा करें। देख के बणी, खांदा लग किमे कही भी कोनी जा, our you खांदा देख्या भी कोनी जा। बाबू, के करे है? किमे खाया तने? गाजर पाक तो नहीं खाया होगा? थोड़ा खाया है। के हो गया? फिर शुरू में गाजर पाक क्यां तै खावे है? किमे खा लेण दे, खुद तो सुसरा छह माणसां का राशन घाल रहा है। होटल में बैठ जा, पर मुकर के कोई कर देगा टोक सुसरा के। ओ बाबू, तू फिर गाजर पाक खावे है? जहर ल्या दे, वो खा लूंगा। सुसरा यमराज जूं छाती पे खड़्या हो गया, किमे खाण दिया कि नहीं? ओह बाबू, गाजर पाक खाण तै कोना नाटता मैं, कितना ही खा लिए, पर दिमाग तै काम लिया कर। बड़ा सीले दिमाग तै सोच। गाजर पाक खांदे खांदे तेरे दस्त लाग गए, तो पेट में तै पहले के लिकड़ेगा? गाजर पाक। वेरी गुड। और जो उल्टी लागी तो? तो भी गाजर पाक। बाबू तने बेरा, उल्टी लागो जी दस्त, लिकड़ना गाजर पाक सै, अर फिर भी तू गाजर पाक खावे है। नुए तो अपना देश गेले रह गया। इतना देश आगे होगा, इतने टेंट पाट लेगा, बता तो दे के खाणा है। बाबू रे, साइंस नू कह है, तू पहले मूली खा छिक के। छिक के? हाँ, छिक के, फिर खा माड़ा गाजर पाक, अर फिर मूली खा। कितनी? छिक के। अरे मूली खुआणी थी तो किसे खेत में छोड़ आंदा, ओड़े मार लियो मुंह। ओह बाबू, तेरे लग के कही थी? के कही थी? दिमाग तै काम लिया कर। मन्ने या साइंस की पढ़ाई न्यू ही ना कर राखी, दिन रात किताबां पे मूधा पड़ा रहूं हूँ। अरे साइंस की पढ़ाई कर राखी है तो मन्ने की मूलियां में तोलण हो रहा है। देख, अकॉर्डिंग टू साइंस, तू पहले मूली खा, फिर गाजर पाक, अर फिर मूली, अर फिर मान ले तेरे उल्टी लागी, तो सबतै पहले के लिकड़ेगा? मूली। अर दस्त लागे तो भी मूली लिकड़ेगी। हैं? बीच में के रह गया? गाजर पाक। मतलब नरे प्योर माल, मतलब सारा पौष्टिक तत्व भीतर, अड़ूंगा सारा बाहर। ठीक है भाई, गाजर पाक तो नू का नू बच गया। अरे पौष्टिक तत्व के हुआ है? गाजर पाक। समझा किमे? के? साइंस। हाँ, वेरी गुड। ले बा, ये पौष्टिक तत्व तो पाछे खावांगे। ना मूली आण दे, देखी जाएगी, आज तो होई। देख मेरी मूली। लागे पौष्टिक तत्व घणे खाए गए। मार दिए रे कालू, साइंस की पढ़ाई ने रे। अच्छा दिमाग तै काम लेण लग गया रे। बाबू, कित सै? लैटरिन में हूँ। लैटरिन में के करे है? इतनी देर होगी। रे या तेरी साइंस की किताब पढ़ूं हूँ। बाबू, तेरी तो तबीयत किमें ढीली सी लागे है, चाह बना दूं? ना करे किमें रे, मैं आप कर ल्यूंगा। बस तू एक काम कर दे। के बाबू? या साइंस की पढ़ाई छोड़ दे। क्यों के बाबू? रे इसे पौष्टिक तत्व खुआए हैं, उल्टी दस्त तो कोन रुकदे, बुखार बन गया, लकाड़ा बनेगा। के बाबू? गाजर पाक भी जा लिया। रात लिकड़न नै हो री है, तू गाजर पाक नै रोवै है। ना बाबू, तन्ने किमें गलत खाया है। साइंस के हिसाब से तेरी उल्टी तो नहीं पड़नी चाहिए थी। अरे, ना, जरा तो मेरे को। अरे, के करो? हाँ भाई। मूली देण आया था मैं तो। किसने दी है? मेरे बाबू ने दी है। कल ल्याया था पाड़ के, मन्ने सोच्या खराब होवेंगी। मेरे बाबू न्यू बोल्या, लीलू कै दे आ, वो घणी खाया करे। कौन कह था? रे तन्ने ब्याह में खांदा देख्या था। ले दिए। ये इसने, मैं खुआऊंगा इसने मूली। मूली दे इसने, मूली। टूट गी कोनी। फूक दे बिंडे नै।